अभी तक ले हमने के गीत गौनी है जा जन माई नहीं खी उनका नाम पर। बाकी अब हम गीत गाओ तने जेकर माई बाप धरती पर बाड़े जीवित बाड़े उस भाग्यशाली बा भाग्यशाली बा जेकर माई बाड़ी जेकर बाबूजी बाड़े उनका का करे के चाहिए। निहाल करी हो सेवा माई बाबूजी के निहाल करी हो। रणधीर भैया जे जन्मिया दिहल उन्हों के ख्याल करी हो जे जन्मिया उन्हों के ख्याल करी जन्म दे बा हमनी के जे पोस पाल के सयान कैले बा उनका पर ख्याल रखे के बका है बड़ा रे कठिनवा से तोहरा के पोसले दिहल ना सुख खाली दुख रे परोसले कठिनवा से तोहरा के पोसले तोहरा के पोसले दिहल ना सुख खालिए बाबू दुखवे परोसले। जे जन्मिया दिहल उन्हों के ख्याल करी जे जन्मिया दिहल उन्हों के ख्याल करी
खुला बाबा से ले ली। अब मान ली हम कहाँ कहाँ खुला खुला दे दी बाबा दे दी। जगकर्ता संजीत राय जी 100 रुपए के पुरस्कार देने 200 पा फिर जगकर्ता संजीत राय जी 100 रुपए के पुरस्कार देने बने जी जन्मिया दिहले ओकरो के ख्याल करी हो। बाकी भैया दुख के बात है बा जे जन्म देता जे पोसता जे सियान करता मेहरारू के आवते लड़का लोग के पाना पलट जाता लड़का लोग माई बाप के भुला देता। बाकी का करो है देखिए एगो बात हम कहे जाते हैं खाली और कहती संगीत भैया से संजीत भैया पुरस्कार दिले बने 200 रुपए के हार्दिक अभिनंदन बा। हाँ ये महाराज माई बाप के सेवा 5 गो बेटा बाड़े तो 5 बेटा मिल के ना करी है एक आदमी पर छोड़ दी है। बाकी माई बाप के मुहला के बाद लोग का करेला धानवा गहनवा लगल अपने से बाटे अपन पेटवा भर लिहल माई के नाटे हो अपन पेटवा भर लिहल माई के नाटे हो। वहाँ करना जगनी हम का हमनी के गार्जियन आदरणीय श्री वकील राय जी आगल बनी देखी जैसन खेती कई जाई वैसन के हमनी के काटे के बाद बबूर के गाछ लगावल जाई तो आम ना मिली धान रोपब तो धाने कटब गहूं ना मिली धानवा गहनवा लगल अपने से बाटे अपने से बाटे अरे अपन पेटवा भर लिहल बाबू माई के ना आते माई के तो ममता ऐसा हो विश्वास ना होके जगकर्ता संजीत राय जी पुरस्कृत के हार्दिक अभिनंदन बा। छूछे पानी पिए खातिर कहियो चाल करी हो छूछे पानी पिए खातिर कहियो चाल माई के कोई झूठों के छूछे पानी पिए खातिर बोला दे बनो माई के करेजा जुड़ा जाई धन बड़ी आ जवन लड़का माई के करेजा जुड़वा देले जान जान जो लड़का के संसार में कोनो प्रकार के कमी ना रह जाला धन बड़ी श्री माई त जे जनमिया दिहल उनहु के ख्याल जे जनमिया दिहल उनहु के ख्याल करिहा जिस घर में माता पिता हंसते हैं उसी घर में सभी देवता बसते हैं और जिस घर में माता पिता रोते हैं उस घर में कोई देवी देवता नहीं होते खाली भूत पिचास रहता है।
ऐसे ये से सब भैया लोग से आग्रह करो जय हो जेकर माई बाबूजी धरती पर बड़े जीवित बड़े समय से खाना, समय से इलाज, समय से कपड़ा सब कुछ दे। कहे कि 3 गो चीज इंसान के जीवन में एक बेर मिलेला। कौन कौन? जवानी एक बेर मिलेला। जवानी ढल जाई, बुढ़ापा आ जाई, केतनो घी खइब, काजू किशमिश बादाम अखरोट खइब, जवानी लौट के ना आई। कबो ना दूसर का इज्जत, कपड़ा के दाग धोआ जाई, बाकी इज्जत में एक बेर दाग लग जाई। दुनिया में कोनो साबुन, कोनो सर्फ नहीं के बनल जे इज्जत के दाग धोआ जाए। ऐसे इज्जत मिलता, मान सम्मान मिलता, तो के जोगा के रखे के बाद। तीसरा माई बाप जिंदा बाड़े, कोनो भी सुख दुख में लगवा बैठ जाइब तो बुझाई कि तहार आधा दुख दूर हो गई। तो माई बाप जिंदा बाड़े, जोगाली जियाली जितना दिन जियत करे ना तो माई बाप के रोवल बाबू जाई नहीं बाहो, अपना पर परी कहिया चली नहीं दाओ। हमरा के यहाँ गोपालगंज में एगो डॉक्टर साहब के 3 जगह मकान बा, 3 जगह मकान बा डॉक्टर साहब के। जगकर्ता महोदय श्री वकील राय जी पुरस्कार दिले बानी। आज अंतिम दिन है वकील बाबा, आज माई के नाम पर दान दौरा करता नहीं। माई कोनो कह के नहीं गई जो हम मर जाए तो मनोज शर्मा के बोलई हो, साहेबगिरी के बोलई हो, लेकिन का हो ई श्रद्धा हो। अपन श्रद्धा, अपन स्नेह रुआ लुटावत नहीं, ये श्रद्धा के जय जयकार बा। आज माइयों के आत्मा स्वर्ग से झांकत हुई तो आत्मा धन्य होत हुई कि धन बड़े हमार बेटा वकील बाबू जे हमरा मरनो उपरांत भगवान के चर्चा करावत है। डॉक्टर साहब के 3 गो मकान बा, तब डॉक्टर साहब एगो करकट के घर बनवावे लगले। तो डॉक्टर साहब के लिए पूछस कि पापा जी क्या होगा, क्या होगा? अब तो इसमें तेरा दादाजी रहेंगे। दादू घर में थूक देते हैं, लोग आते हैं जाते हैं, अच्छा नहीं लगता है। तो लड़का क्लास की पापा जी हाँ जी एक घर ऐसा ही बनवा दीजिए एक और। ओ क्यों? डॉक्टर से पूछे कि क्यों क्यों? वो घर क्या होगा? क्या होगा? तो कलश लड़का कि आप अपने लिए बनवा दीजिए, क्योंकि आप भी कभी बूढ़े होंगे तो इसी घर में थूकेंगे, हमको अच्छा नहीं लगेगा, तो आपको भी इस करकट वाले घर में हम रखेंगे। खैनी खाई या पचर पचर थूकिए। तो माई बाप के रोवल बाबू जाई नहीं बाहो, जाई नहीं बाहो, अरे अपना पर परी तहिया ए बाबू चली नहीं दाहो। ऐसन गलती नहीं दिया विशाल करिहा, विशाल करिहा। ऐसन गलती नहीं दिया विशाल करिहा, जे जनमिया दिहल उनहु के खया करिहा। जे जनमिया दिहल उनहु के ख्याल करिहा, जे जनमिया दिहल। तो हम अब जा जय बोली संपन्न करता नहीं, हमरा से कोनो प्रकार के त्रुटि भइल होई क्षमा करब सब है। आ हो सके साहेब बाबा के भी कोनो अपशब्द हमरा से कहा गइल होखे हाँ बाबा जी। तो साहेब बाबा से हम क्षमा